हेलो फ्रेंड्स, इस वीडियो में हम 100 वर्ड्स और उनके अपोजिट वर्ड्स सीखेंगे जो कि सभी प्रतियोगी परीक्षाओं के लिए जरूरी है। तो चलिए वीडियो को स्टार्ट करते हैं। हमारा पहला वर्ड है न्यू, अपोजिट ओल्ड। नेक्स्ट माइन, अपोजिट योर। नेक्स्ट वर्ड है फ्रेंड्स, अपोजिट एनिमी। नेक्स्ट हियर, अपोजिट वर्ड है देयर। नेक्स्ट वर्ड है कम, अपोजिट गो। नेक्स्ट नेवर, अपोजिट ऑलवेज। नेक्स्ट ओरिजिनल, अपोजिट डुप्लीकेट। नेक्स्ट वर्ड है हैप्पी, अपोजिट सैड। नेक्स्ट क्लेवर, अपोजिट वर्ड है स्टूपिड। नेक्स्ट स्मूथ, अपोजिट रफ। नेक्स्ट वर्ड है अट्रैक्ट, अपोजिट रिपेल। नेक्स्ट वाइट, अपोजिट ब्लैक। नेक्स्ट वर्ड ओपन, अपोजिट क्लोज। नेक्स्ट लेस, अपोजिट मोर। नेक्स्ट वर्ड है लव, अपोजिट हेट। नेक्स्ट वर्ड है फास्ट, अपोजिट स्लो। नेक्स्ट हैप्पीनेस, अपोजिट सैडनेस। नेक्स्ट वर्ड है बॉय, अपोजिट गर्ल। नेक्स्ट ईस्ट, अपोजिट वेस्ट। नेक्स्ट ओल्ड, अपोजिट यंग। नेक्स्ट वर्ड है लेट, अपोजिट अर्ली। नेक्स्ट रिच, अपोजिट पुअर। नेक्स्ट वर्ड है लेफ्ट, अपोजिट राइट। नेक्स्ट इनसाइड, अपोजिट आउटसाइड। नेक्स्ट बैड, अपोजिट गुड। नेक्स्ट डीम, अपोजिट ब्राइट। नेक्स्ट वर्ड है शॉर्ट, अपोजिट टॉल। नेक्स्ट अप, अपोजिट डाउन। नेक्स्ट टोटल, अपोजिट पार्शियल। नेक्स्ट वर्ड है मेल्ट, अपोजिट फ्रीज। नेक्स्ट ह्यूज, अपोजिट टीनी। नेक्स्ट मेल, अपोजिट वर्ड फीमेल। नेक्स्ट इन, अपोजिट आउट। नेक्स्ट हॉट, अपोजिट कोल्ड। नेक्स्ट वर्ड है लिटिल, अपोजिट मच। नेक्स्ट स्लो, अपोजिट
fast. Next, lose. Opposite word है tight. Next, move. Opposite, stop. Next, soft. Opposite, hard. Next, alive. Opposite, death. Next word है valid. Opposite, invalid. Next, begin. Opposite word है finish. Next, many. Opposite, few. Next, honest. Opposite, dishonest. Next, right. Opposite, wrong. Next, increase. Opposite, decrease. Next, before. Opposite, after. Next, child. Opposite, adult. Next, sweet. Opposite, sour. Next word है thick. Opposite, thin. Next, sunny. Opposite, cloudy. Next word है wet. Opposite, dry. Next, cheap. Opposite, expensive. Next word है interesting. Opposite, boring. Next, fresher. Opposite, experience. Next, courage. Opposite, fear. Next, cruel. Opposite, human. Next word है useful. Opposite, useless. Next, damage. Opposite, repair. Next, create. Opposite word है destroy. Next, coward. Opposite, brave. Next, shout. Opposite, whisper. Next, everything. Opposite, nothing. Next, shallow. Opposite, deep. Next, defeat. Opposite, victory. Next word है depart. Opposite, arrive. Next, day. Opposite word है night. Next, today. Opposite, tomorrow. Next, defend. Opposite, attack. Next, summer. Opposite, winter. Next, danger. Opposite,
सेफ। नेक्स्ट वर्ड है डार्क, अपोजिट लाइट। नेक्स्ट डेथ, अपोजिट बर्थ। नेक्स्ट वर्ड है डर्टी, अपोजिट क्लीन। नेक्स्ट डिवीजन, अपोजिट यूनिटी। नेक्स्ट डिफिकल्ट, अपोजिट इजी। नेक्स्ट अपस्टेयर्स, अपोजिट डाउनस्टेयर्स। नेक्स्ट एलिमेंट्री, अपोजिट एडवांस। नेक्स्ट इवन, अपोजिट ऑड। नेक्स्ट एम्पटी, अपोजिट वर्ड फूल। नेक्स्ट टॉप, अपोजिट बॉटम। नेक्स्ट एंडिंग, अपोजिट बिगिनिंग। नेक्स्ट सक्सेस, अपोजिट फेल। नेक्स्ट लिक्विड, अपोजिट वर्ड सॉलिड। नेक्स्ट नियर, अपोजिट फार। नेक्स्ट लो, अपोजिट हाई। नेक्स्ट rude, opposite polite. Next major, opposite minor. Next traditional, opposite ancient. Next allow, opposite forbid. Next back, opposite word front. Next true, opposite false. Next entrance, opposite exit. Next anto, opposite sino. Next question, opposite answer. Next heaven, opposite hell. Next visible, opposite invisible. Next broad, opposite narrow. Next phrase, opposite stale. Next harvest, opposite plant.